तो पता नहीं कि दुनिया में क्या होता है। अरे क्या होता बता कब हमें अपना बिहार के जब मतलब सुशांत जी हीरो अच्छा हम जिंदगी को एमे दो फिल्म आ बड़ा मजा आया सुन देख उनका के मार देना सर। आए बा मार देना तो कुछ हिंदी पिक्चर जानता हूँ कुछ बॉलीवुड जानो नहीं वो में के कुछ लोग बा जो उनके के मार देना सर। अरे बा इतना अच्छा कलाकार को मार देना सर। हाँ अब रोला देखी यही जब देखी अजय देवगन गोविंदा अक्षय कुमार हीरो ही लोग हैं। अरे पर ये तो कुछ लोग बा जो हीरो के हमने के बिहार में सितारा हमने के बिहार के नाम बिहार के गौरव हम बिहार के नाम करने वाला ये लड़का है। ये लड़का तो मार देना से तो खुशी ना देखल दो। अरे बा आ जा अतना सुंदर लड़का का मुंह आ देना से ओकनी के तो माया ना लागल लड़का पर हम के बिहार के शान के मुंह आ देना से एना तो हमने तू पढ़ के हिम्मत से जो खड़ा लड़के चल मत तो मोर्चा निकल जा चल जाओ लिखने बात तो बोल दो। हाँ चल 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 जाओ चल चल जल्दी। अरे बा ये बच्चा से कुछ ना हो हत्यारों को फांसी दो करे नारा लगाओ तन सो उनके बिहार के चांद के एकदम हत्या करके मुंह आते पड़न सो। हां चल चल चल। अरे हाला भइल बा कि तरन से बहुत ही अब जान से मोइले बा हेंगा मोइले बा होंगे तो अब केहूंगा मुआओ लेकिन जवन मोइले बा तने के साजा मिले के चाहिए कि ना यही ला हमनी का नारा लगाओ तनी सो चांद भैया अमर रहे अमर रहे चांद भैया अमर रहे अमर रहे अमर रहे उनके हत्यारों को फांसी दो फांसी दो फांसी रहे अमर रहे शांत भैया के हत्यारों को गिरफ्तार करो गिरफ्तार करो गिरफ्तार करो शांत भैया के हत्यारों को मार डालो मार डालो मार डालो शांत भैया के हत्यारों को गिरफ्तार करो गिरफ्तार रहे शांत भैया अमर रहे अमर रहे अमर रहे। बाबूजी भाई जैसे पुतला के जलावे जाता नहीं सानू अरे बा वैसे ही देश के जवन हमनी के बिहार के जवन हीरा अरे सुशांत सिंह हाँ उनका के मुआ देला हन सा वैसे ही जला के मुआवे के चाहिए ओकरा के जवन सुशांत भैया के मरले बा। अरे हम वो कहे के चाहत नहीं तो जलाओ सुशांत सिंह के मरले बाड़ो उनकरा के वैसा ही जला जला के मारे के बा उनकरा के वैसा ही जलावो विकासवा ठीक कहता है सही जब मोटिया चल ले आ पटावल जाओ ये लेके आ हां जा लो हां पटाओ पटाओ मार दो सलाइए मेरा शांत भैया अमर रहे अमर रहे अमर रहे। हां सुशांत भैया अमर रहे अमर रहे अमर रहे। सुशांत भैया अमर रहे सुशांत सिंह के हत्यारों को गिरफ्तार करो गिरफ्तार। हमनी के बिहार के शान के सुशांत सिंह के हत्या करके मुआइलक लोग वैसा ही ऐसे पुतला के जैसे उ लोग के भी जलावे के बा सुशांत सिंह के जे मरले के बा ओकरा के फांसी देवे के चाहिए।